हा। चलेगो भिका महाराज जारो। जाय। कडे भात देताणी। काई करियो? कडे भात देन कोण चालत मालम छ काई? हा। वो नाही मालम ढेर। पण जळान जळान देरो जाता वो। अनिल महाराज भजन बोलो। हाव नी। ओर आंग जर वटाय तो ओन केणो भजना म केदनो जना। ओन भजना कचनी रे। हा। काई वो केलागो पाणी लायरो, उचेरो कोनी, हेटेरो कोनी, कोलेरो कोनी, एरो हा विषय वटायर। हाव। लकडी लायरो। हाव। नील कोनी, सुख कोनी, हायू टेप बोल मेलो जुम। हा। पण भजनार तो वटायर रांगेर विषय। देख नी। कोनी जमो। जन कळ वो दुसरे भजन्यान बी बोलेरो। आज एक बात केलागो। हानु बोले पर काई बोलो बिचारो। गदा कलाव गदा। हाव। गदा हम हाई गदा छेनी म। हाव। हनुमानेर खांदे पर गदा छू म। हाव। हा। ई छेनी वखळी वखळी बाळोटे वाळो। ई गदा छेनी भिक्या। आहा। अरे। हनुमान एक गदा वाळो छी। आजी केला तम दोयन सल्ला सल्ला करून तार खानदान लिया, खानदान पुरा आता। हाव। तरी त्या पुरच। देख नी। केलागो आवाज कोनी चालरो तो कशेन आयो? हाव। मग मर जाई पण तार बरोबरी करन जायो। हाव। आवाज देवाळा भगवानच। फक्त विषय चालनी खानदानी हेणो तो। पण खानदान बियर जर या भाषा मन बोले मत लगा तू, हा। तो वो ताशन लागणो। बस। ताशन चालनी। कळन तोन भजन बस। तासताणी काढू याच आडियान। दबाताणी काढू रे भांडी रे। दादाताणी काढू रे आडियान। दबाताणी काढू रे भांडी रे। हो। तासताणी काढू आज आडियान। हो। दबाताणी काढू ए भाडियान। कोणसो भाडिया? हा, कोणसो? वही बात करी जाए। ए। हा। हावे। कहा? हावे। गाना ऐसे गाइए, हाओ। जिस गाने में हो सार। सार। अरे गांडू भडवे भाग चले। हा। सूरवीर करे संग्राम। संग्राम। एक गांडू भडवालो के माहिती दबान काढ। वा, वा, वा। आज एक जना एक काय केलागो? हाओ। निवृत्ती प्रवृत्ती कला मालक ज्ञान आणि अज्ञान। देख नी। होटो आता महाराज पलटी मारो। हाओ। आणि काय केलागो? हाओ। निवृत्ती प्रवृत्ती याडी आणि बाप केचो वो बी वाटलं बाडच। देख ले। याडी बाप बी छे जाओ। बेसेज नी वो माई ऊन। याडी बाप म मारकन शिकतो कोण जग। हाओ। हा। छेनी वो माई वो बेसेज नी वो। कारण हाव। जमिनीर भडा। हाव। मास्तर। हाव। तासताणी काढू याद। घणे लोक किदे जोर जोर। बाबा। कोण हरारो तारो विकार। बाबा। तासताणी काढू याडी आले, बाबा काढू रे भाडी रे। दादा दादी काढू रे याडी आले, बाबा काढू रे भाडी रे। खुलगो गळो आजी। हाव। गळो खुलेन लागच काई। ए। गळो बसारो खुलो भगवान मार पुटेलार तो मग सत्य गाडीच मारवा। देख ले। हा, ओर दौड मतलब। हाव। पण सारी रात कोनी तू खानदान लिया तर पूर्ण उपनवाडी तांडो लिया तरी मधून पुर जाऊ तार जो भी कोई पण सत्य तिचा नेहमी तिचा। हाव, वा, वा, वा। हा। शास्त्रीय आधारित चालनी। एरेम फरक पडोच। हाव। एर डिलिव्हरी टाइम है ना। देख नी। बिल्ला लागगो। हाव। एक मुसलमान कोरी एवढी देती नी, एरी याडी एवढी देती। देख ले। शेवटन काय बिल्ला लगायो। हाव। मुसलमान बिल्ला ये पर लागगो। देख ले। आबाई तो आदि मानव दिखाओ। हा, वत्त बदल पडगो महाराज रो। आदि मानव। हाव। हा। हाव। मुसलमान रोजी। ए। बिल्ला लागो हो। हाव। यार दाढी देखो आजी तो। हाव। दाढी। वाह। कसो दिखावस? बापू मेळ। गोर माटी रो छेज नी तू। ए। हमारे मळेज नी भी तू। हाव। हा, हा। हाव। मुछेवाळो चावच करन केरतो ना। हाव। तम देखो नी, आदि मानव जर एम चुकने तो तम ईमानदारी केरो छु। हाव। ई गव्हर्नमेंट रो काव। सारी लोकुर चेहरा न वरो चेहरा देखो नी, किम काई छे। का? हाव। तो ज्ञान आहे नी, तोन जमगो तोन मग केतनो या तारो नंबर न र। हाव। आत्मार जोडे माई कोईतरी बाई किंवा कोईतरी दुसरो मनक्या कोई महाराज मळे कोनी करन तू पडित मशीन तोन लायचं। हाव, लियायचं। तोन लायचं। हाव। जमेनी? हे। तू हानू भंगार दे घर बडोर तोन कोई कुत्रा विचार रे कोनी। हा। हा। हाव नी। आवाजर बात म तोन केतनो। हाव। परेशान तरी तार टक्कर लेर तार कदमा तू सार हात आज रातभर काऊ कर। वा, वा, वा। ना पुरुष पण ताशेन चाल। हे। हा। हाव। जे महाराज के लागो। हा। पाणीर विषय। हाव। आटेरो विषय। हाव। हा। हाव। ओन ओ संस्कृतन केमेलेच। देख नी। पहली न्यामत आटा लाना। वा, वा, वा। गांव नगर के पास ना जाना। जाना। हाँ। हो। दूसरी न्यामत लकड़ी लाना। लाना। ओली गीली छोड़ के गड्डी बंद के बंदे लाना। वा, वा। है ना? तीसरी न्यामत कलिया लाना। हो। कलिया, कलिया। कलिया। कलिया म्हणजे बोटी। हो। अन जना महाराज बोलरो तो। हो। येर उत्तर सहित हमार सुभाष महाराज मा अर्थ कळतो। हो। येर उत्तर मुगेर। हो। ओय भी लिखाण सहित। हावनी। कत जमतो ना? भार इंडायनी वो। जमेनी। आध्यात्मिक ज्ञान कत महाराज? हो। ये अंगुठा ती ते चोटी ताणी। चोटी ताणी। येरे माई। माही। येन कच अध्यात्म। भार कोनी। हा। हो। ये नकेर। हो। जे नख छ। हव। अंगुठा ती चोटी ताणी माई, माई। माही। माई। ओन आध्यात्मिक कच महाराज। ये माई आटो लायरो। हो। येर माई पच लोक पाणी कोणसो कच? वा। 17 वीरो। उभी वात वेनी। वेनी, बेसेनी वात वातो। मारकन उत्तरे सहित प्रमाण छ रो। हो। हा। वा। पण जमो कोनी। तार सोबत। हाव। का? हाव। भरा घागर हिलता नहीं रे। वा, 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 वा। हिलता है रे आधा। बोल, बोल। अभी भजन घणो उंडो छ। हाव। टाळा कुटिया रे, घिसण कुटिया तो बापड़ी रो बानो पेराव। पेराव भेटिया। असो पण कोनी बोलावा जाय। कोनी जाय, जाय। नखो। हाव। ओरो ओन झलारो छी रे। मारे मुंडाक महाराज। वाह। सायखेडा माई मळनेर कुटे जन लोक। हाव। मार का व्हिडिओ सुद्धा येवरो। एवढी काय मला लोकून? मार खाऊ महाराजन तंबरा मेलो छो, कुट खाऊ मार सरी मनक्या मर जाय, पण देशे मुंडो कोनी होता। ओन कच खानदान। हाव। हा। एक शब्द जमेनी खानदानी ना। जे म केतनो, जे मनक्या जर आरे केतनो, ए, तारी याडी सुद्धा बोलतो मनक्या मुंडो न होता। हाव। ओन कच खानदान। वा, वा। येन धोमेले छे ना। हावनी। व्हिडिओ व्हायरल हेमेलो। हाव। कतराक जाग पिसा बुडा मेलो, मळनेर कुट मेले छे ना, हातात शान पण शिकायचं तू। हाव। तार हिस्ट्री से मालम छनी मन। छनी। हा। जग मालम छनी। आज आंग मत केन लगा। हाव। तू भजन्या छेनी तोन बलायनी पण कोई नरन एकदम बला लिदे। हाव। मस्त बोलन जो। रिकामी जागा भरे सारू लिया छो ना। तू काई लाव छेन तार काई। तू काई लाव छेन तारे कन काई छ, विश्व घड़े वाळो ओ तो तारे माई छ। बोल, बोला। चांदणे नहीं कच। अरे ये राग मा भजन बोलतो। हाव। मार फेरी माई। हाव। सातवा काई खरोजला मार वर पर मोठो पर बोलतो पूर्ण याडी भेनो पूर्ण बेटे ते। हाव। लोक बेटे ते। देख नी। एवढी पूर्ण हाव, हाव जेला रे मंडप हावशे याडी भेन डोकरी नी बेटे। हाव। म चले कोण तार भजनेम से लोक का गे? देख ले। तू हमेन केची? हाव नी। तारे भजनेम लोक कुठं गे? हाव। वो आपणे न कच न आपण वो न कचा। चले दोहानु। आज देखो लाईव्ह। हाव। यूट्यूब सर्च करन देखो। मार टाइमेन पब्लिक वेत्ती कोनी। वाह। जमेनी। हाव। तू काई लाव छेन तारे कन काई छ? हाव, विश्व घड़े वाळो वो तो तारे माई छ। विश्व घड़े वाळो तो तारे माई छ। हाव। चंद्रेन एकच घसारो छी। घसारो छी। हा। हाव। भगवान घड़ो। घड़ो। हांडी कई घड़ो। हांडी। कही घड़ो। रंगे रंगेर हांडी घड़ो। हाव। आणि बाजारे बेटेन मेल दिनो। मेल दिनो। बाजारे माई। हा, लेगो। लेगो। हाव। याडी भेना आव। हाव। हांडी वजान देख। वजान देख महाराज। टन टन वाज। हा, ओन ले जाव। ओन ले जाव। हाव। भद भद वाज। ओन जागीच मेल जाव। कळ जाव। वा, वा, वा। याडी कई की भदभदीच। ई हांडी कामी छेनी। हा, छेनी, छेनी, जे टन टन वाजच। हो। थंडो पाणी परावच। वा, वा, वा। जे टन टन वाजच। हा। ओरिजिनल पाणी परावच। परावच, परावच। हा। हाव। एक हांडी महादेव रुच पाणी रेडी। पाणी रेडी। एक हांडी। हाव। महादेव रुच। हाव नी, पाणी रेडी महाराज। एक हांडी मर्दार आंग जारी। हाव रे। एक हांडी। हा। काला खरारी। देख नी। एक हांडी। हाव। देखो हांडी। हाव। आणि एक हांडी घरे माई खोडी नूण भरालेम पडी। देखला, आचार भरन पडी री 12 महिना। आसो खोडी नूण भरन पडेवाळ हांडी ऊच। हाव। अबल गयो गयो। ई। वा, वा। हाव। हाव। हाव नी, हाव नी। वरे मा खोडी नूण घाला, म केंदु शब्द वापरतला, म एक तो ओरिजिनल मुकाबला मन क्याचो। हाव नी। आजी मार जिबली मार म सदर रेकॉर्ड रोजू। हाव। का केरच? हाव। एक हांडी। काला पुच पाणी रे खरावच, एक महादेव पर हांडी पाणी रेडच, एक थंडो पाणी सारी घरे परारीच, एक हांडी खोडी, नूण, मरचा घालेंगच पडीच। वा, वा, वा। खोडी नूण घाला मत पड रे, मस्त रे बडा। हाव रे। हा। अब तरी कळे दा। कुणा हांडी पडच तारकन छ। हाव। असे सुंदर विचार जर केन लगो, तो समाज उठे तो निम। हाव। समाज विचार केन लगो तो। वा। पण असं मळो कोनी। कोनी। पच? हाव। कतराई धाम कर देव तोन पायनी। कतराई धाम कर देव तोन पायनी, जतताणी मायरो मनिया धरायनी। वा, वा, वा। कर आरा देव बोलारो जी रे, बोलारो जी। अरे ओ रो। बोलारो जी रे, बोलारो जी। कतराई धाम कर देव तोन पायनी। वा, वा। जत्तानी मायरो। मनिया धरायनी। मनाचा ब्रेक। उत्तम ब्रेक। मन दो अंगाडी। हो। हा। हाव। एक। वा। तमार साम आवचु, थांबो नी। हाव। तमार साम बलाव ढरावचु, मात्र भजन सांभळो। हाव। एक लोटा। देख नी। दूध। वा। एक लोटा दूध ले जातानी महादेव पिंड छ माई, महादेव जे पिंड छ पर हाव दूध रेड मत। हाव। गरज छेनी। काई रेडे गरज छेनी रे महाराज। वो भाटा दूध पिये नी। हाव, पियो। हाव। हाव दूध वो महादेव पिंड रेडे पेक्षा एक काम कर। हाव। वो मंदिरे कने एक बाई छ। वा, वा, वा। पेट पुटो एक हेरोच। एक हेरोच रे। 3 दन ध्यान आज खादी कोनी। भुकी तरसी बेटी 3 दन। कोई भीख घाल रे कोनी। हाव। और गोदे मा एक बाळा छ। छ। जे 3 वर्षेरो। हाव। 3 वर्षेरो बाळा कन छ। छ। वो याडीन पेटेम बाटीची के बोर याडीन दूध छेनी, नु दूध वो बाळान पियेन छे। वा, वा, वा। ती जीव जागे त्राही त्राही कर रे। हाव। राजा। देख नी। एक लोटा दूध वो पिंडे भरेडे पेक्षा फक्त बाईन पराद। हाव। वो याडी जर आशीर्वाद दिये तो सात पिढी खानदान सरे कोनी। सरे नी। एन के भक्ती। हाव। हा। वा, वा, वा। एन के भक्ती। म कोनी केरो। आहा। एन देव के। हाव। संत के। काय के? जे जे दिसे भूत। हा। ते ते जाणीजे भगवंत। भक्ती करेर गरज छे, सेवा करेरो। सेवा करेरो, भक्ती समजायर छेनी। कुकरन के जाऊ? हाव। हा विषय आम्हाला सुभाष महाराज के लागो। हा। महाराज दर्शक थोडासा शेवट आचो बोल केला होता, इच्छा करायची ती केलो। हाव नी। पाची बेटा। वा। बाईन जितन ले आए। हाव। पाच बेटा। हाव। बचपने मा याडी केती जको मानते ते हो। मानते ते हो। याडी केनो? ए, याडी बचन पाळे महाराज हो। पाची एन जितन ले आए। ले आए, ले आए। याडी जे काही जावत जको, हाव। याडी जागा लिपरी परमुंडो फेरन। वा, वा, वा। झुपडी। हाव। याडी जागा लिपरी। लिपरी। परमुंडो फेरन। हाव। पाची बाई सोबत छ। हाव। पुटेदार ते आवगे या। हा। या। या। हम लायचा क लागो। देख नी। एक बात लायचा। लायचा क लागो। याडी दिटी कोनी, फक्त एकच केत नी। हाव। बेटा। हाव। पाची एन भेटलो। वा, वा, वा। याडीर केर किंमत किती करन देशेर नाम। देख ला। एक बाई याडीर केर पाची एन भेटे। हाव। एन के याडीर शब्द। वा, वा, वा। ओन के पालन। देख नी। हा? हाव। सेवा करो सेवा। हाव। जगेर जगत जननी आदिमाया शक्ती। वा। अंगारसरिक देवी। एक गोरमाटीर छोरालार लागत जेर नाम संत शिरोमणी सेवा भाया। वा, वा, वा। मालम छ? हाव। गोरमाटीर छोरालार। छोरालार। जेर नाम संत शिरोमणी भाया। हाव। वो भक्ती कोनी कीदो, सेवा कीदो। सेवा कीदो, सेवा। सेवा करे। ई दुसर बात। हाव। तिसरो पॉइंट के जाऊ? काई? याडी आणि बाप केने बेटा वनवासेन जो। हाव। परत बोलो कोनी, सोनेरो टोपो, मातेरो टोपो तार दिनो। मेल दिनो। याडीरो शब्देर पालन कीदो। कीदो। जेरो नाम पुरुषोत्तम राम के। वा, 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 वा। एन के। हाव। ई बात शिकेर गरज। हाव नी। हा। ये छोड़ दे। करा हमार राजेश मुलसिंग चव्हाण अकोला यानं सामती 21 रुपया आशीर्वाद, धन्यवाद। पच। हा। काही कर। हा। कती कर। हाव। तारेच गंच। हाव नी। विचार वसे मांडन जायचे आहे। हाव। असं केन जायचे आहे। केन जायचे आहे। हा। हाव। बेल फुल बणा मेलो नारळेर झाड। बेल फुल बणा मेलो नारळेर झाड। दुसरेरो नारळ अन तिसरो तोड। हा, बोल, बोल, बोल। नारळ झाड केरो? वा, देवेरो। नारळ केरो? ओरो। पाणी भरो कोण? ऊ। सारी ओरो। हाव। ओरो नारळ हलान देख रे। देख नी। अन आचो निकळो तो कचरा खडा रे। हाव। अरे भक्ती। जरसेको मेळ रे देवे कन। जरसेको। हाव। आचो निकळा। हाव। झोऱ्याम भरन घर लियावच। आणि खराब निकळायो। हा, पावगो रे क सेवा भाया, तोन पावगो कच। खराब। खराब देवेन। देख नी। तोन पावगो। हाव। अतरा भक्ती। महाराज। अतरा येंडोच काय भगवान? देवेर ताकद के जाऊ। हाव नी। ध्यान दो। हाव। बचपनेम भौरा रमे आपण, भौरा। हाव। ए बाप दादा सारी भौरा रमे मेले। रमे महाराज, रमे। लकडार भौरा। हाव। भौरान दोरी गुंडाळे। हाव, गुंडाळे दोरी। आणि दोरी गुंडाळे तो एक झटको मारे। हाव। बरोबर? हाव। भौरा एक छ। एक छ। दोरी एक छ। एक छ। झटको एक छ। एक छ। आणि झटको मारेवाळो एक छ। बदल छेनी। वा, वा। झटको एक छ। हाव। भौरा एक छ। हाव। दोरी एक छ। मारेवाळो बी एक छ। मारेवाळो एक छ। वा। पण भौरारी फेरी लाखेती छ। वा, मोजावच काई? जो। फेरी मोजानी महाराज। जो। हाव। तम हम भौरा छा। भौरा छा। तम हम भौरा छा। दोरी ओर हातेम छ र। हाव। असो झटको दिये राजा। ए, सात पिढी सदर कोनी महाराज। खानदानी मुगले पान कोनी आये। आये देनी। आपण भौरा सरीक छा। हाव। हा। वा, वा, वा। हा, पटान का कूचू? हाव नी। लोकूर मेमरी माते बेस जाणो। वा। लोकूरे? हा, मेमरी। आपण भौरा समान छा। हाव। असो झटको दिये। हाव। खानदाने सर कोनी। सरेज नी। पण इलट काम फरी। हाव। मास्तर। वा। आतेन पाणी जाय देर छे। ई तार बापेर बांधोस काई? हाव। ई मार बापेरच। ढोर मता एवढी। हम सात भाई छा। हाव। हम 54 छा। हाव। हायनो कर्यो। हाव। मास्तर। झोकेती र। 101 एवढी देते। हाव। आणि पाच एकडी। पाचच एकडी देते महाराज। 101 एकडीती र। पाच एकडी देते। हाव। उगले पान कोनी आये दिनो। कोनी आये दिनो, कोनी आये। मुंडेम धूड घाल घाल मारो। हाव। ओन कच देव। वा, वा। झोकेती र। हाव। हा। हाव। अरे, जे छोरी मखमली गादीप चालती ती। हाव। जे छोरी मखमली गादीप चालती ती महाराज। जे छोरीन तावडो मालम छेनी। छेनी रे। जे छोरीन हाव। फपाटो टच किदो कोनी। टच कोनी किदो। जे छोरी घरे बार पग मेली कोनी। वा, वा। वो छोरी कर्म छोडो कोनी। हाव। 14 वर्ष वनेम जार पडी आई। जाणू लागो। जेर नाम सीता। हाव। वा। वा। एरे करता कर जाणो। हाव। झोकेती र जाणो। हाव। ओरो वन चला रो जी, पूर्व नाली चला रो जी। ओरो वन चला रो जी, पूर्व नाली चला रो जी। हो, हो, कारण मोठपण करण्यापेक्षा महाराज। वा। दी दनेर हाट छ। हाव। दी दनेर जीवन छ। छ रे। पुन्हा भरोसो छे? हा, छेनी। काही गॅरंटी। हाव। चले गे। हाव। कोट्यान कोटी लोक चले गे नी। घणे चले गे। हा। आपण बी जायज वाळेच महाराज। बापे सरीको बाप चले गो। हाव। हा? वा, वा। आज बी केरो। हाव। डुंगर दर्या बळजको सेन कळच रे। सेन कळच रे। माईर आत्मा बळजको घर परिवार आहे। घर परिवार आहे कळच महाराज। बेन केरो काई को यात? हाव। को बेन ईमानदारीती। देख नी। हम रात भर आए भजन करता है, पिसा जल लेके। हाव। केरो काई को? आहा। अंत समय दोई बेटी मोटो संकट। देख नी। बरोबर? हाव। अंत समय जे बापूर जे धर्मपत्नी छ। हाव, ओपर संकट मोठो। लार छनी, जीवत छनी। हाव। जे याडी जे काही जावत। वा। सेती मोटो दुःख ओपर छ। हाव। ओर आत्मा काई केरी ओन मालम। वा, वो याडीनच मालम रे। याडीन मालम। वा, वा। वो आत्मा काई केरी, वो बेटान मालम। हाव। वो बेटीन मालम। वा। वो बोडीन मालम, नाती पोतीन मालम, तमेन हमेन काई कळच रे। वा, वा, वा। हा। हाव। कारण काई के? एक शेवटरे भजन के जाऊचू। हाव। आ खेळिया भारी खेलाडी रे। ए डोला लेगो जनमेरी जोडी रे। आ खेळिया भारी खेलाडी रे। ए डोला लेगो जनमेरी जोडी रे। खेळिया भारी खेलाडी रे। ए डोला लेगो जनमेरी जोडी रे। खेळिया भारी खेलाडी रे। ए डोला लेगो जनमेरी जोडी रे। ओहो। हानु काय रे महाराज? वा। कारण हमार लखन दयाराम राठोड 21 रुपया, बेटा राहुल दयाराम राठोड बेटा यानं सामुती 21 रुपया, प्रेमदास नारायण जाधव जमाई सोंडा यानं सामुती 21 रुपया, धनु धनसिंग पवार जोडगव्हाण जमाई यानं सामुती बी 21 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, शाबास आशीर्वाद। चले गयो। खेळिया भारी खेलाडी रे। तोड लेगो जलमेर जोडी। तोड लेगो जलमेर। वा, वा। हाव। चलेगी वस्तू। वा, वा। आज याडी लार रेगी। हाव। आणि बाप चलेगो। चलेगो। हा। हाव। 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 फक्त मूर्ती देखेन मळच रे। देख नी। फक्त फटूप देख्या। हाव। वस्तू चलेगी। चलेगी रे, फेर आयनी। राजा हो। वा। जे बेटी पामणी आये। वा। मुंडे पर हात फिराव, गाले पर हात फिराव मनक्या छेनी राजा। हाव। हा। वा, वा। येन संत के, स्वामी तिन्ही जगाचा, आई बापा विना भिकारी। बापा विना भिकारी। जेरो बाप घरेम छेनी, हाव। ओर बाप भगवान छेनी। वा, वा। हा। छेनी रे, छेनी। असे विचार करून काई फाश्यावर जावच काई? हाव। अभ्यास छेनी। वा। अभ्यास छेनी नी। हाव नी। वाचणो छेनी। वत तो गोळ छेनी पछू। वरदी परदी खपकायरो। हाव। मुजोरी करेरो। लबाडी बोलेरो। हाव। आता धग्गो। हाव। आता धग्गो। दुसरी जमेनी महाराज। जोडा तिकडे भार। हो। हा। वा। फक्त आप खोटो कोनी, हमार सुभाष महाराज कोई तमार तांडेम नायक कारभारी कोई ही। हा। फक्त एकांदन मार गाडी पाव, मार गाडी सोबत एक दी मनक्या बेसन। हावनी, हावनी। आणि ये महाराज फक्त बाहेर एवढी लातूर, सोलापूर, कर्नाटक, कती कन्नड, खानदेश आहे तो। हा। फक्त तम बेसन रो। हो। एक फेरी तरी चालतच गेलो। हो। तमार साम जमगो तम बोले कोनी। वा रे वा। हा। हावे। पच? हावे। राम सीतारी वेती ती जोडी। भगवान कीदो तोडा तोडी। खेळी भारी बेलारी रे। हा। ए तोडाले गोदाला मेरी जोडी रे। मेरी भारी गेलारी रे। ए तोडाले गोदाला मेरी जोडी रे। हो, हो, हो। वा, वा। का महाराज? हावनी। एक छंद छी। हावनी। कोई सामतेन नामे लेवी आते ती। देख नी। जर कोई मनक्या आये वी। हावनी। मार सामतेन दी कोनी चार तकांच। हावनी। सुभाष भ्या। छेनी। मार तकान कोई आमे लेवी। हाव। कोनी मालूम छ। वा। दी कोनी चार तकांच। हाव। मार सही हलके आती ती रोजेर गल्लो मार 10, 15, 20 हजार रुपया। आव छेनी। हाव। ई मोटपण कोनी केरो। कोनी नी। मन बेटे बेटे। हाव। मन भजनेर गरज छेनी। कोनी नी। हा। हाव। यात्रा आयो 12 महिना लोक चालू रच रोजेर। हा। कनाई जे टेमेन जनाई लोक आये, कनाई आये। कनाई 20, कनाई 30 हजार तांगलो चल जावत। वा, वा। देव भगवान देरोच, मने भजनेर गरज छे, फक्त छंदच महाराज। वा, वा। फक्त छंदच। छंद। बाकी काही छे। हावनी। कारण वा। हमारे भजनेबद्दल सुभाष हरी चव्हाण, हा, हमार महाराज भटसावंगी, पुष्पाबाई सुभाष चव्हाण, येनु सामुती 21 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, शाबास आशीर्वाद। वा। सती सामंतर आशीर्वाद। हाव। करतानी काई? केला 15 मिनिटं बोलूच करतानी, हाव। आधे एक घंटा बोल लीधो। हाव। एक याडी भेने करता, एक शेवटेर एक हाव। याडी करता। अब शेवट बोललो महाराज। एक शेवटेर एक बेटी याडी करता काई कच। काई? आणि बेटीर आत्मा काई केरीच। काई केरीच रे? बेटीर आत्मा काई केरीच? काई केरीच? हाव। एक शेवटेर भजन केन जाऊचू। वा, वा, वा। का? हा, वा। शेवटेर वतरा बोलतानी मार करन पूर्ण करावचू। वा। कारण बेटी कच। काई की? वीरा कमळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। कमळेरो फुल रे तोडू वाटेनी। वीरा कमळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। ए कमळेरो फुल रे तोडू वाटेनी। वीरा कमळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। वा भाई बोल। कमळेरो फुल रे तोडू वाटेनी। वीरा कमळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। हा। ए कमळेरो फुल रे तोडू वाटेनी। हा, वीरा बापूजी छेनी मन बोलू वाटेनी वीरा। हा, बापूजी छेनी रे बोलू वाटेनी। मारो बापूजी छेनी रे बोलू वाटेनी मारो। हा भाई। ए बापूजी छेनी रे बोलू वाटेनी। हो, हो, हो। वा, एक याडी केरीच। हाव। एक बेटी केरीच। बोली रे। वीरा कमळेरो फुल रे। तोडू वाटेनी वीर। चले गो। ए कमळेरो फुल रे तोडू वाटेनी। वीरा बापू दिसेनी रे। बोलो वाटेनी वीर। ए बापू दिसेनी रे, बोलो वाटेनी। का महाराज? वा, वा, वा। जे वस्तु चलेगी। हाव, फेर आयनी रे। खोटो आयनी रे। आयनी। हा। वा, वा। धन आतमगो पुन्हा मग केदनो। हाव। ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल। वा, वा, वा। ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल। पण मातीत गेलेली माणसं पुन्हा दिसणार नाही। हा। वा, वा, वा। एका धरती खागी। हो। विषय खलास। खलास। हा, वीरा कमळेरो फुल रे, बोलो वाटेनी वीरा। ए कमळेरो फुल रे, बोलो वाटेनी। लायो भगवान। हमारे बाबा चले छोड़न। वीरा कमळेरो फुल रे, बोलो वाटेनी वीरा। हा भाई। ए कमळेरो फुल रे, बोलो वाटेनी। वीरा दिसेनी मन बोलो वाटेनी वीरा। मारो बापू दिसेनी रे, बोलो वाटेनी। मारो बापू दिसेनी रे, बोलो वाटेनी मारो। वाह। ए बापू दिसेनी रे, बोलो वाटेनी। हो, हो, हो। करतानी। वा, वा। ये भजनेबद्दल हमार अरविंद बैराम राठोड, रुद्राक्ष महादेव चव्हाण येनु सामुती 51 रुपया आशीर्वाद, धन्यवाद। पुढे पिसा। विलास कांतीलाल राठोड, शाळा समिती अध्यक्ष शिरपुटी येनु सामुती 21 रुपया। कैलास लखू राठोड, माजी शाळा समिती अध्यक्ष येनु सामुती 21 रुपया आशीर्वाद देण्यात, शाबास आशीर्वाद। सती समाज आवी हाई कोनी बोलतो आवा। वाह। कोनी, कोनी, आवी कसोच नाही, बहुतेक महाराज बोला, म्हणजे वर्षा कडवं कोनी केरो। 1 मिनिट, ओमा वो घणो पावरे भजन रचन मार आवाज कोणचा वो केरो छू। देखा आज हनु कोनी, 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 हा, आप कोनी। कोनी, कोनी, वो घणो उच्च बोलू लागत, हाई भजन। तम जे लखन दिनो छे नी, हाव घणो उच्च बोलू लागत। तरी प्यारे भाइयो, कोनी, कोनी, आप कोनी, विषय तरी बोलता तम 15-20 मिनिट के लागे, तम आधो घंटा से 5 मिनिट शिल्लक हे। मैं बोलने की याडी बेन करता बोल लीधो। हाव। अब मैं 1 मिनिट कोनी, जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल।